रौरे मन के यीशु मसीह कर नाम में नमस्कार, जोहार और धन्यवाद और स्वागत। आज कर कार्यक्रम हमरे लागिन बहुत आशीष कर कारण होए के जाथे। मोय ऐसन विश्वास करत हो, वचन कर भरपूरी परमेश्वर बटे से मिले वाला है। हमरे लागिन बहुत जरूरी है ये सब चीज, इसलिए ध्यान लगाए के रौरे मन कार्यक्रम कर आगे सुनते जाऊं। ओकर ले पहले आऊ हमरे मन प्रार्थना करब। हे अब्बा परमेश्वर, राउर ठीना हमरे मन व्यक्तिगत रूप से और सामूहिक रूप से आवत ही एक एक झन से राउरे बातचीत करूँ। कोई भी आइज रेडियो ठीना से बेगर आशीष पावल ना जाऊक। रेडियो कर चारों बटे रौरे अपन महिमा के भेज दऊ और सुबह मने महसूस करो कि यीशु राउर उपस्थिति आहे। हम प्रार्थना करत ही प्रभु, राउर भेद भरल बात के जानेक और बूझे के लागिन सबकर बुद्धि और ज्ञान के खोल देऊ, आत्मा कर भरपूरी देऊ और रेडियो कर चारों बटे राउर सिपाही मन के, स्वर्गदूत मन के भेज के हमरे कर रक्षा करू। धन्यवाद कर साथ ई प्रार्थना यीशु मसीह कर नाम से सुन के रौरे स्वर्ग राज्य में ग्रहण करू, आमीन। अब हमरे प्रभु परमेश्वर कर वचन बटे ध्यान लगाप। देखो, परमेश्वर हमरे मन के बनाए हैं तो बड़ा योजना और बड़ा प्लान कर साथ में बनाए हैं। हमरे मन सोचिला, अचानक ई धरती में आए गेली और इतना उम्र हमर हो गेलक, बस कुछ दिन के बाद यहाँ से हम जाब। लेकिन भाई बहन, यिर्मयाह नबी कर किताब कर पहला अध्याय 5 पद के जब रौरे पढ़ब तो इठिन लिखल है, "माय कर पेट में आवेक से पहले ही मैं तो के चित लगा लो।" इकर मतलब का होवेला? चित लगा लो, माय कर पेट में आवेक से पहले मैं तो के चुन ले लो। इकर मतलब ये है कि माय कर पेट में आवेक से पहले ही परमेश्वर हमरे के बना है, तब तो वो चुनलक। हमरे कर आत्मा के परमेश्वर पहले से रही है। जब हमरे मन माय कर पेट में आली, वो आत्मा भी आलक और बहुत अद्भुत रीति से परमेश्वर हमरे के सिरजलक। राजा दाऊद तो कहेला, अद्भुत रीति से और भयानक रीति से परमेश्वर हमरे के बनाए है। माय और बाप ई दुनिया में हमरे करावे कर एक साधन बनल, लेकिन असली में तो हमर सृजनहार परमेश्वर जे गोटा दुनिया के बना है, वही हमरे के सिरई है। माए बाप बहुत खराब है, मैं नहीं कहत हूँ, लेकिन माए बाप के परमेश्वर रास्ता बनालक ताकि हमरे ई दुनिया में आवब। लेकिन तो ई वचन कर आधार पर जब हमरे सोचिला तो परमेश्वर बहुत पहले हमरे के चुन है। बहुत पहले परमेश्वर हमरे के बनालक, तबे तो वो चुन है। इफिसी पहला अध्याय 4 पद के पढ़ब तो इठन लिखल है कि जगत कर उत्पत्ति से पहले मैं तो के चुन ले लो। बाप रे बाप! तो इकर मतलब पहले हमरे रही, तबे तो चुन लेलक। ई धरती नहीं बन रहे, सूरज, चांद, नदी, नाला, पहाड़, पर्वत कुछो नहीं रहे, ओकर पहले मैं तो के चुन हो, ऐसन कहेल। बड़ा सोच कर बात है के भाई बहन, इकर मतलब जगत से पहले परमेश्वर हमरे के बनालक और बनाए के तब वो चुन भी लेलक। श्रोता मन, परमेश्वर बड़ा योजना कर आधार हमरे के बनाए हैं। तुरंत हमरे में धरती में नहीं आली, ये सब चीज़ तुरथे नहीं होलक, लेकिन परमेश्वर हमरे के बड़ा योजना के साथ में बनाए हैं। बहुत दया और बहुत प्रेम के साथ प्रभु हमरे के बनाए हैं। अच्छा, जे हमरे के रही छे बनाए हैं, ओकर कहना है कि मोर उपासना करा, मोर महिमा करा। बाइबिल में निर्गमन कर किताब 23 अध्याय 25 पद के रौरे पढ़ब तो लिखल है, तोय अपन यहोवा परमेश्वर कर उपासना कर। उपासना मतलब ओकर गीत गाए के, अपन स्तुति रूपी बलिदान चढ़ाए के और महिमा करे, इके है ना उपासना करना, आराधना करना। तो इठिन हमरे देखत ही, तोय अपन परमेश्वर यहोवा कर उपासना कर, तब। ऊ तोर अन्न और जल में आशीष देवी। एकर मतलब है कि हमरे कर अन्न और जल कर घटी नहीं हुई। फिर और आगे लिखल है कि तोर बीच में बीमारी के दूर करी और कोई भी बांझ नहीं रही और मोय तोर उम्र के भी बढ़ाए देबो। बाप रे, इतना अच्छा परमेश्वर कर जब हमरे मन आराधना करत ही, आराधना करीला तो ये सब चीज फायदा है। अन्न और जल में मैं तुके आशीष देबू और तोहरे मन कर बीच से मैं रोग के दूर कर देबू। और तो और कहेला कि केकरो पेट में बच्चा नी सिराई, कोई तोहरे कर देश में बांझ नी रहबे और मोय तोर उम्र के पूरा करबू। देखो, ये सब सुविधा हमरे के कैसे मिली? परमेश्वर कर आराधना करल से, ओकर उपासना करल से। और यह कारण से परमेश्वर हमरे के रही छे बनाए हैं। यसाया नबी कर किताब 43 अध्याय ओकर 3 पद, 7 पद, 21 पद के पढ़ब तो कहेला कि परमेश्वर हमरे के आपन महिमा करे के लागिन रही छे बनाए हैं। तो जब परमेश्वर कर महिमा हमरे जब करेला तो बाइबिल बताएला कि परमेश्वर हमार खाए पिए चीज के आशीष देवेला, जोगाड़ करेला परमेश्वर और कोई कमी नहीं होए देवेला। जब हमरे मन आराधना करब तो रौरी कर जिंदगी में कोई चीज की घटी नहीं हुआ। हालांकि अन्न और जल में परमेश्वर आशीष देवी और ओकरे कारण से परमेश्वर हमरे के बनाए हैं ओकर आराधना करे के लागिन। का रौरे आराधना में समय बिताईला? इतवार कर दिन भी का रौरे समय निकलाए के परमेश्वर कर आराधना में शामिल होविला? श्रोता मन, खाली इतवारे दिन ही नहीं, मुदा सुबह के, शाम के जब भी मौका मिले परमेश्वर कर आराधना करे के चाहिए। आराधना करल से परमेश्वर का देखो आशीष देवत है। अन्न और जल में आशीष देवी और रोग के दूर करी, छुआ पुता नुकसान नहीं होवे और उम्र भी बढ़ी। वाह, कितना सुंदर परमेश्वर कर योजना है। लेकिन ई सब बात के नहीं जाने कर चलते मनवा जाइत जे के ना से के आराधना करत हैं। कीड़ा के, इस सृष्टि के जे कि परमेश्वर बनाए हैं, उके आराधना करल से और नुकसान पहुँचेला। और अगर पढ़ब भजन संहिता 16 अध्याय 4 पद में, हुआ तो लिखल है, पराए देवता कर पीछे तो भागबे तो तोर दुख बढ़ी जाई। और वही चलते आज बहुत आदमी मने दुखी हैं, बीमारी में हैं और चिंता फिक्र में हैं। भाई बहन, प्रभु परमेश्वर कर आराधना करूँ, यीशु कर आराधना करूँ तो रौरे के बहुत बहुत अनुग्रह भेटाई। यह कही के राउर भाई विदा हुए थे। अगला कार्यक्रम में जरूर से जरूर मुलाकात हुई। तब तक से राउरे मन के जोहार। पाप कर बान में मनवा हेराय हो, पाप कर बान में मनवा हेराय, खोजते पांजते प्रभु। निशाखोरी की बान में गेल हेराय हो, निशाखोरी की बान में गेल हेराय। दिन राति पाप में जीवन बिताए रे मनुखा लागे, प्रभु जीवा के गवाल रे मनुखा लागे, प्रभु जीवा के गवाल रे मनुखा लागे। चेत करो भाई बहिन मन के फिरावो, चेत करो भाई बहिन मन के फिरावो।